আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু। বিএফই স্কুলের তরফ থেকে অনুরা বেগুনের জানাই সালাম। অনুরা রাজ্যে ফরাইম দে সুঙে ডেম নে মাজা ফেসা সে তাই স আইছে রুয়ামা বাশি জেলে আই আ সোয়েটো রাগো হাটু অকামি সে আইছে রাঘবা সুইশা রুয়া আশে রুয়া মা হাটু ঈশা মা আশে রুয়া মা বাগুম ঈশা বা আশে রুয়া মা বা রাঘ হাটু লুন টেনশি আশে রুয়া মা বাশি সাই সা আশে রুয়া মা বাশি সা লান পিনলে আশে রুয়া মা বাশি জেলে লুসি গা লাবাদি লান চঙে লু সালুয়া সে সি লুসি কাজি ঈশা কা ওইসান লো পঙ্খা লুসি গা লা হাটু এ লা লুসি গা লা পাদ মৌসা বা লুসি গা লা বা সায়া সে জি লুসি গা লাবাদি পরা পুয়ে ডি বাদলা বাগুম তাই চঙে বু রাগো ঈশা রা ওইসা নিলু পরা পরা পাদ বাসুয়ে ন পিম পুয়ে পরা পুয়ে সুয়ে ঠো তাওয়াম বু ঈশা শিও টো ড পরা পুয়ে ড রাগো হাটু লু ঠেং শি পরা পুয়ে ড শি পাদ মৌসা বা পরা পুয়ে ড শি বা সাই সা পরা পুয়ে ডি বা সা লা ঈশা লা ওইসা নিলু পলা পরা পুয়ে ডি বা জলা লে সি রুয়ে লাগ্রা দি লা হাটু ইয়া সে লে ওইসা নিলু পলে সালু লু ঠান সি ওইসা নিলু পি লে সি আক্রা রুয়ে লে সি রুয়ে লা ঈশা লা লে সি রুয়ে লা কাজি রারা এগ্রা লে সি রুয়ে লাগ্রা সাইয়া সে জি লে সি রুয়ে লাগ্রা দি লে সি রুয়ে লি লাগ্রা দি সোয়ে ঠো লা হাটু এ লে সালু লু ঠান সাং সি ওইসা নিলু ফি লে সি আখরা রুয়ে লে সি রুয়ে লাইয়া সে লি ওইসা নিলু ফি লে সি রুয়ে লি লা ঈশা লা লে সি রুয়ে লি লা কাজি রারা এগ্রা লে সি রুয়ে লি লাগ্রা সাইয়া সে জি লে সি রুয়ে লি লাগ্রা দি আশে রুয়া মা বাশি জেলে লুসি গা লা বাদি পরা পুয়ে ডি বাদলা লে সি রুয়ে লাগ্রা দি লে সি রুয়ে লি লাগ্রা দি আশে রুয়ামা বাশি দেলে ফুক ফারাম মাঝে কি আছে লুসি গা লাবাদি মানুষ বেশি আছে দিয়ান সুন্দর লাগে পরা পুয়ে ডি বাদলা ফরার থসা আছে নে লে সি রুয়ে লাগ্রা জি গরুর গাড়ি সরিয়রে আসি লে সি রুয়েলি লাগ্রা দি নত সরিয়রও আসছি লু গেলে মেনে দি লান চঙে লু কাজিয়ে খা লু খা সোয়ে ঠো লায়ে লে ওইসা নিলু পলে লু গেলে সোয়ে ঠো মা হাটুয়ে মে ওইসা নিলু পমে লু গেলে মে সোয়েঠো নাঙাইয়ে নে লু গেলে মেনে সাইয়া সে জি লু গেলে মেনে দি আয়ে মিরুয়ে না সে জি আয়ে আ সোয়েঠো আয়ে ওইসা নিলু পয়ে আয়ে মালুং ঠেমি আয়ে মি আখরা রুয়ে আয়ে মিরুয়ে নাঙে হাটু ঈশা না আয়ে মিরুয়ে না সোয়েঠো সালুঙে সে ওইসা নিলু পে
आए मीरुए ना से साया से जी आए मीरुए ना से दी शू से शीदला रागो हाटू नचोंगे शू सोवेटो सालिंगे से वैसा ने लूं पौंसे शू से रागो हाटू लूं टेंशी शू से शी साये सा शू से शी सा ला इशा ला वैसा ने लूं पौंला शू से शीदला नुए नुए ट्वे ट्वे शी बादे सोवेटो नांगे वास्वे नुए वैसा ने लूं पौं नुए सोवेटो नांगे वास्वे नुए वैसा ने लूं पौं नुए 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 सोवेटो टासिं टू वास्वे ट्वे वैसा ने लूं पौं ट्वे नुए नुए ट्वे सोवेटो टासिं टू वास्वे ट्वे वैसा ने लूं पौं ट्वे नुए नुए ट्वे ट्वे रागो हाटू लूं टें शी नुए नुए ट्वे ट्वे शी पादो मौशा बा नुए नुए ट्वे ट्वे शी बा सोवेटो सालुंगे जे नुए नुए ट्वे ट्वे शी बा दे लुगेले मैंने दी आए मीरुए नासे दी शू से शी दला नुए नुए ट्वे ट्वे शी बा दे लुगेले मैंने दी गुरा हुआ बियुशो ये आए मीरुए नासे दी ठंडी हुई रे शी हुई शू से शी दला फुंगे दे दाबाई आसे ने अथवा नश आसे ने नुए नुए टुए टुए शी बादे गरम सरम हो राहो गरम सरम गुरी राहो एंग होते सबाले नेग्रा दी सालुंगे सा पादो मौशा पा वैसा ने लूं पौं पा सबा सोए टोला हाटुए ले औका मिले सबा ले सोए टो नांगे ने सबा ले ने काजीरा राई ग्रा सबा ले ने ग्रा साया से जी सबा ले ने ग्रा दी असा प्रे पे लो वाबा आए आ सालिंग इशा सा असा सोए टो पादो राई प्रे असा प्रे पादो नाव पीम पे असा प्रे पे सोए टो ला हाटु इशा शी ओटो लो असा प्रे पे लो वा मौशा वा वैसा ने लूं पौं वा असा प्रे पे लो वा पादो मौशा बा असा प्रे पे लो वा बा रेनुए ग्रें ने पे बा सोवेटो रागवे रे सोवेटो नांगे वास्वे नुए वैसा ने लूं पौं नुए रे नुए काजी राराय मासे ग्रें वैसा ने लूं पौं ग्रें रे नुए ग्रें ना हाटू नौ पी औका मी ने रेनुए ग्रें ने सोवेटो पादवे पे वैसा ने लूं पौं पे रेनुए ग्रें ने पे पादो मौशा बा रेनुए ग्रें ने पे बा सबा बोमा अल्लू पे मी सालुंगे सा पादो मौशा पा वैसा ने लूं पौं पा सबा सोवेटो पादो मौशा शी ओटो पो सबा बो मा हटुए मा सबा बोमा आये आ ला हटु नचोंगे लू अल्लू सोवेटो पादो वे पे वैसा ने लूं पौं पे अल्लू पे माया से मी अल्लू पे मी सबा बोमा अल्लू पे मी सबा ले नेग्राजी असा प्रे पे लो वाबा रेनुए ग्रें पे बा सबा बोमा अल्लू पे मी सबा ले नेग्राजी दान उरार बोया दियर उरा दे या नर हो दे ले दान उरार एं हो दे असा प्रे पे लो वाबा बुगमोरी बोला थेलो दिया सोना बुठो रेनुए ग्रें पे बा गरम पानी सुलार उरे दो सबा बोमा अल्लू पे मी दानोरो तुन खरा दीम दान गोरी मन हो दे पन्या गो शामी बा पादो वे पा न्या ईशा न्या पन्या सुवे काजी लूंटन तचोंगे गो पन्या गो
रागो हाटू ईशा शा पया गो शा माँ हाटू लूठन संख मी वैशान लू पौमी पया गो शामी पादो मऊशा बा पया गो शामी बा अम्मा अम्मे खुखरा बा आये आ माँ हाटू ईशा माँ वैशान लू पौमा अम्मा आये आ अम्मा आ माँ हाटू नांगे से मैं अम्मा अम्मेंग काकू आसुए नो पिंग खुए अम्मा अम्मेंग खुए काकू रारा ईशा खरा वैशान लूम पौंग खरा अम्मा अम्मेंग खुए खरा पादो मऊशा बा अम्मा अम्मेंग खुए खरा बा सदी शिरामी साये सा तावांबू लूं टेंटी सदी रागो हाटू लूं टेंशी सदी शी रागवेरा सदी शीरा माया से मी सदी शीरा मी सन्ना या टामो शीघ्रा बा साये सा नांगे ईशा ना वैशान लूं पौना सन्ना या हाटू ईशा या सन्ना या तवंबु ईशा टा सन्ना या टा मा हाटू तचोंगे मु सन्ना या टामो रागो हाटू लूं टेंशी सन्ना या टामो शी काजीरा राए ग्रा सन्ना या टामो शी ग्रा पादो मौशा बा सन्ना या टामो शी ग्रा बा पन्या गो शामी बा अम्मा अम्में क्वेक्रा बा सदी शीरा मी सन्ना या टामो शी ग्रा बा पन्या गो शामी बा एलो मोरे तुओ अम्मा अम्मेन क्वेक्रा बा गलत सोईरे फरक गरो सदी शीरा मी हुशिया ताभुरीबू सन्ना या टामो शीघ्रा बा राहम ताभुरीबू सन्ना या टामो होते राहम हो रे सन्ना मानियो राहम या टामो मानियो राहम सन्ना या टामो शीघ्रा बा मानी राहम ताभुरीबू एंग होते तो ले आज दूर शेष गोरी अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू बाद आरक्ष सबक लगे आरम पर हाजिर हूँ।